सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आपने बात केऊं कीड़ नंगरा री और धर्मराज जी री। तो धर्मराज जी री बात बैसाख रा महीना रे मांई हुणनो चाहिजे, कथा हुणनी चाहिजे, पाछो उजमणो करणो चाहिजे। पोपा बाई री, धर्मराज जी री बात बैसाख रा महीना में हुणा नी, हंज आवे तो हवो महीनो हुणो, हंज आवे तो 7 दिन हुणो, उजमणो करो नी, तो आगे जावां तो आपां रा धर्मराज जी तिल तिल रो और राई राई रो लेखो लेवे, आपां रो उद्धार वे। जे नी बात हुणां तो धके उद्धार वे कोनी। एक बूढ़ा मासा वे तो बे कदी बार बरतोलियो कीं नी करियो, ना धर्मराज री बात हुणी, तो बहुवां माडे धर्मराज री बात हुणावे और कई बार मासा में बीते। जिनी बात केऊं बहुत बढ़िया ज्ञान री बात है, तो हमें बे बात हरू करूं। तो बू एक गांवड़ियो गांव हो, एक गांवड़ियो गांव बू, तो बुठे एक मासा रेवे। बूढ़ा मासा रेवे, मासा दो बेटा, दो ही बहुवां। तो बू ठाट पाट रेवे, पण बे मासा बू धन में जीव हल्लो राखे। बे मासा बू दूवणा बिलोवणा करे आपरा हाथां ऊं, हेंग बात आपरा हाथां ऊं। बहुवां ने हूंपे कोई। यूं करता करता बू तो बे बहुवां पाणी जावे लेवण बेरा रो। जण बूढ़ी लुगाई ने देखे, मोट्यार ने देखे, कोई बातां हुणे, कोई बैसाख नावे, कोई बू तीर्थ जावे, कोई धर्मराज री बातां हुणे। यूं बू करता करता बे दोनों बहुवां मन में विचार करियो, ए भला भगवान, आपणे तो बूजी कदी ना तो इकावणो करियो, ना तीर्थ करियो, ए ना कदी बैसाख नायो, ना तो आप नायो नी मने। आपां ने नी नावण दे। ए धर्मराज री बात कदी हुणी को। तो बूढ़ी बडेरिया बातां करे ने बे पाड़े बैठ दोनों बहु हुणियो। कियो भाई आपां धर्मराज री बात हुणां नी, जण आपां उजमणो करां, धर्मराज जी रो पूरो देवां। चुकावां नेग, जण आपां रे धके तैयार है। पोपा बाई रो, एन धर्मराज जी री बातां हुणां नी, जणा खुली पोलियां मिले न आपां रो लेखो लेवे। भाई आपां उजमणो नी करां न बात हुणलां तो नी, उजमणो करां तो बिन कीं मतलब है को। बात हुणलां न उजमणो करलां नी, जण हेंग बातां। तो बे बहुवां मन में विचार करियो रे, आपां ही बूजी ने इकावणो झिलावां। है क्या, इकावणो नी करे नी तो बात तो हुण ले। 7 दिन बात हुण लेवे। इन 7 दिन उजमणो कराय। है कि 7 दिन आपां उजमणो कराय दे आपणा मासा ने। पण बात आपां जरूर झेलावां। बा देराणी बोली, भाभी सा, आपणा मासा माने ही कोनी। हाऊजी आपां रो माने ही कोनी, किकर मनावां? के भाई आपां रो नी मानी नी तो बेटा ने केवां। आपां तो काया वास्ते इकावणो करवाड़ां। इन काया वास्ते धर्मराज री बात हुणावां। तो बू बे दोनों मन में विचार कर, दोनों बेटा ने कहियो न आप ही दोनों कियो, भाई मैं तो जावां मारे हाऊजी कने, मैं बाने हमजावां, मारी मान ले जण तो करो, नी जण थे ही आन हमजाजो के। ए बूढ़ा हैगा, घर में आंरो जीव है घणो, जो ए तो के बात हुणे कोनी धर्मराज जी री, पोपा बाई री, पण आपां हाथे थोड़ी हालां आने। आंरो जीव एकलो है ने एकलो ही जाई। जो हालो आपां हमजावां मासा ने के। तो बू दोनों बहुवां जा, एन हाऊजी रे खन्ने बैठी। जान कियो, ए बूजी सा, कियो काई? ओ बूजी सा, थे धर्मराज जी री बात नी हुण लो, पोपा बाई री। जको थारे हेंग धके लेखो कुण लेई? धर्मराज जी लेई। तिल तिल रो, राई राई रो। ओ धनमा लेई जको तो म्हारे काम आई, थाणे हाथे थोड़ी हाली। तो वार माथा रे में दिमाग में सेट हुई मासा रे। कियो रे बा, बात तो हाव हाची केवे, पण आपां रे काई हुण लेवां बात, उजमणो करां को। उजमणो करां जण पया टका भागे। बे मासा बातां करे, बू बाल हौल करो। है के पया टका भागे, उजमणो करां कोई। बे मन में मासा बातां करे। एन बू बे तो आपरे बहुवां फूटरी देखी वे नी, हमजा। एन कियो के अपण तो थे बिचाणो कर दूं, ब्राह्मणी ने बुलाई दूं, एन ठाट पाट बात हुण है। तो ब्राह्मणी ने हेलो पाड़ दी, पड़ोस में रेवता ब्राह्मणां रो घर। बाने कियो, हालो भाई मारा हाऊजी बात हुणी जो थे हालो बात केवो। थे केवो जो धर्म हलो है। तो कियो बेटा मैं तो हाल जाऊं राजी राजी। भाई मारे ब्राह्मणां रे बात केवणो छे। और दूजो काई काम है? तो बू बा ब्राह्मणी धके, एन बे बवां लारे। बे घरे आय। तो आछी तरे बू बढ़िया देखे वे तो कूंकू मोली थाली रे मायने घाल दिया, लोटो रख दियो, आखा घाल दिया, एने मासा ने बैठाण। तो बू एक तो आपां तन मन हूँ होणा, एक ऊपरला मन हूँ होणा। बुनो की लेणो देणो है को। आपां बात हुणने बे जावां, तो बढ़िया जीव लगावां, ज्ञान देवां, पाछो ज्ञान लेवां, जण हेंग बात बणे। नी जण जको चित ताळवे, मित माळवे, जकी बात है, कणी तो भैंयां रे में जीव जावे, कणी गायां में जावे। एन कणी बू घर में के उजड़ जाला, बिगड़ जाला, मन में बातां करे बैठ बैठ मासा। ब्राह्मणी माँ के मासा, मैं तने बात कहूँ, ज्ञान देवो। के हाँ देऊँ, देऊँ, ज्ञान देऊँ। जिते भळे वे तो बू कणी तो के ओ टाबर रोई लेला, कणी के कोई छान आ जाला, कणी के दूध ले जाला। मासा रो जीव तो घर में इतो पंपाल में। तो बू अड़ने कई करियो, बातां हरू करी नी। गाम में सप्ताह आई। एन बेटा राजी हिया। बेटा कियो रे भला भगवान, आपां री माँ करमाळी है। किस्मत आळा है, पण मासा गाम में सप्ताह आय। अड़ने तो बात हुण ली 7 दिन धर्मराज री। एन अड़ने 7 दिन सप्ताह हुणने लेन जाता। भागवत गीता हुणी अड़दा पर मासा जो अपण मासा तो काया रो उद्धार है। पण यूं नी जाणे कुण जाए उठे हुणने। मासा रो जावे जूतो हुणने उठे। मासा केन जा हुणने, मासा रो तो घर में जीव है। मासा धन हाथ लेन जाई। हमें बू बेव बेटो आयो खातो खातो। कियो ओ मासा, मासा कियो काई? के बात हुण ली? के हाँ। के बात हुण ली जण माजियो, गामे सप्ताह आयोड़ी है ठाकुर जी मिंदर माई। हेंग गांव आवे। तो थे आछी तरे बढ़िया आपण बात हुणा, रोटी जीम, एन हुणन जाओ। मैं जाणां मारो घर है। तो बू मासा कियो बेटो के तो काई जाऊं तो मैं जाणे। के बेटा रे आज नी जाऊं, काल जाऊं। तो बेटो जाणी भाई काल जाई माँ। काल जतरी, आज नी जाई तो काल जतरी। वो यूं करता करता एक दिन काढ़ियो, 2 दिन काढ़ियो, 3 दिन, 4 दिन, 5 दिन, 6 दिन, 7 दिन काढ़। जित्ते बू सप्ताह कोई मासा थोड़ी रेवे। सप्ताह उठी ने बू ठा पड़ी मासा ने। सहेलियां घर खंदू नीरे ने ठा तो पड़ी है। बे लुगायां बातां करता नीरे के भाई इतनी बढ़िया सप्ताह बची, संत महात्मा आया ने ज्ञान दियो। मासा हुण ली कड़ी के हमें सप्ताह उठे, हमें हालो के। अड़ने दोनों बेटा बेटा दोनों बीनणियां बैठी रोटी जीमे। एन उण दिन मासा ही बात हुण ली। तो कियो के हुणो रे बेटा, के हाँ, के घर री निंग राखजो। के माँ ही जावे, के सप्ताह हुणने। अरे मासा कई गेली बातां करो माजी, उठे सप्ताह उठ गई। तो सप्ताह उठी, मिंदर थोड़ी उठियो। विष्णु भगवान हाथ थोड़ी गया, ठाकुर जी थोड़ी उठिया। मैं तो विष्णु भगवान रा दर्शन करिया हूँ, ठाकुर जी ने हाथ जोड़िया हूँ। एन कोई संत महात्मा एक आधो बैठ रही, बिन कोनी ज्ञान लिया हूँ के। थाने तो बोनो होच कोनी के। बेटा कियो रे भला भगवान, आ माँ हुदरन आली है को। माँ ने तो भली कितु अड़नो के और अड़नो काढ़े। आ माँ तो धन हाथे लेन जाई। के भगवान बेटा कियो धूड़ लारे बळन दो, जाऊं दो के। ए माजी धरन आला है को। हमें बू बे मासा भी रिया जावे, दही खाऊं, मैं ही खाऊं। घर में जीव के कटी दूध घाल देला, दही घाल देला, जे कोई अड़ोसी पड़ोसी आ जाला, कोई ने आटो दे देला। बे मासा यूं बातां करता बेवे। एने धर्मराज जी बणिया बू संत महात्मा रो रूप करन आया। धर्मराज जी मन में होच्यो रे, मासा लालची है के धर्मात्मा है, के आपां दर्शन करने जावे। धर्मराज जी बू बण संत महात्मा रस्ता में हामी धकिया। के डोकरी देखा दखण केड़ो खबाव है। हमें हेटो पड़ियो के नी पड़ियो हबाव। हमें बू रस्ता रे मायने वे संत महात्मा हेलो पाड़ियो, ओ मासा हिद तो कियो जाऊं के ठाकुर जी रे मिंदर में सप्ताह बचे, के सप्ताह उठ तो उठ गई। तो सप्ताह उठी तो कई संत महात्मा मिंदर थोड़ी उठिया है। मैं तो दर्शन करना हूँ, ठाकुर जी दर्शन करूं, आछी तरह हाथ जोड़ना हूँ। तो बू बे संत महात्मा कियो, उठ दर्शन करन काई करो? के जणा, के अठे आओ थाने कोई जिनस देऊं। है कोई जिनस देऊं, कियो थाने जिनस देऊं। झोली में हाथ घालियो बू। बड़ बाल नीचे आयगा। तो कियो के काई जिनस देवो? तो बू बे आपरे झोली में हाथ घालियो। अरे बढ़िया होना री ईंट, 2-2.5 किला री। तो कियो मासा, थाने आ होना री ईंट दे दूं तो? ओ संत महात्मा, थारो भगवान है जो भलो करजो। एन थे 100 साल रा है जो, ने मैं तो न्याल है। तो मासा ने लोभ बंदियो बू बे तो पल्ला रे हेटे घाल। कुण बुठे दर्शन करन जावे? फूटी थारा कान। एने नाटा बू, नाटोड़ा आवे, दौड़ड़ा आवे, जको देखे सीधा जान, एक बू बारले नीचे रे खने बारी राखीड़ी। उठे ले जान बू बा होना री ईंट बिन बारी रे में घाल दड़को दे। दड़को दियो न बू देपारा दिन बे बेटा न बवां ने के मासा कणा आया पाछा? तो के मैं तो कणे दर्शन करन आई। हैं? के मैं तो कणे दर्शन करन आई। तो माजी बारे क्यों बैठा? मांय आवो रा। दिन देपार आयो तावड़े बळो। के थाने काई लेणो देणो भाई, मैं तो म्हारे हबाव पड़ी अठी बैठी हूँ। तो के इतना बर तो कोनी बैठा, हमें बुढ़ापा में क्यों? तो म्हारे घर री रुखाळ राखूं के? मने अठी रोटी झिलाय। तो बू वे मासा तो नीचे रे खने छोड़े ही कोनी जगह ही। बीनणियां बोली, देराणी जी बातां करे आपसरी में। ए भला भगवान, आपणा बूझी तो के, आ काई बला आई है, नीचे रो ही कोनी छोड़े। तावड़ा आवे तो उठे बैठ रे, छियां बैठ रे तो भले ही किए कोनी। तो बा भींती री छियां पू, एन बे बुठे बुठे बैठा। बवां बोली के ओ माजी, के हाँ, के थे मांय बढ़िया नीमड़ो लागोड़ो बारले पाड़ उठे बैठ सको, मांय बैठ सको। थे हेंग दिन अठे तावड़े काई रुखाळो? के बेटा आके मत करो, मैं तो म्हारे ई बैठी हूँ के। हैं? के मैं बैठी हूँ, मने अठे बैठे बिना मने चैन नी पड़े। हैं? के मने हबाव है म्हारे तो अठे, मैं म्हारे बैठ रहूँ। के पहले तो नी बैठ रहता, तो मैं म्हारे हमें बैठ थाने काई दुख देऊँ, बैठी हूँ। तो बे बवां जाणियो रे, माजी धारण आळा कोनी। आपण काई करो, तावड़ा में बळे ते बळे। आपरे जचे ज्यूं करो। हमें बू अण ने करता करता माजी बूढ़ा है। सफा बूढ़ा है अन बू खत्म है। खत्म तो वेणा ही है। तो बू उजमणो तो बे करियो कोनी। ना कदी चिड़िया ने चुगो नाख्यो, ना कुत्ता ने रोटी दीवी, नी कोई आया गयो हकरो बोलिया। तो मासा ने बू भगवान कर कठे उधार है। धके ठोड़ है कोई। हमें बू जावे मासा बे लेन गया जमदूत। धके धर्मराज जी पोपा बाई ने बैठा। कियो रे मासा ने क्यों लेन आया अठे? के जणा काई, ये तो धर्म करोड़ो नी, पुण्य करोड़ो नी, हात दिन बात हुण ली तो काई है? उजमणो तो करियो कोनी। मैं कह रो लेखो लेऊं, तिल तिल रो, राई राई रो। मासा ने पाछा भेजो। तो बू बे मासा काई कियो, हाथ जोड़ के यूं करो, म्हारे घरे एक कुत्ती है, उण पेट मने भेज। मने कुत्ती रे पेट भेज दो। तो अब वो कुत्ती बीन बा कूकरी लाई। तो मासा रे बू परबला जिलम री याद। मासा तो आपरे बा तो कुत्ती बणड़ी ने कूकरी। फिर गिर आन बिन कुत्ती बिन मांय बैठ। नीचे रा खने बैठ रेवे। कोई आवे तो how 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 करे। भूसे। बा ईंट रुखाळे। हमें वो ईंट रुखाळे आयो गयो वे न बा तो भूसे न बे बेटा न बवां बातां करे के भला भगवान, आ लिखती आई कठूं बळी है। एड़ी कुत्ती। नीचे रो छोड़े कोनी। जण बा बहू हंसी। के भाई इत्ता बर तो छोड़ी कोनी थारे माताजी नीचे रो। एन हमें छोड़े कोनी आ कुत्ती। तो कोई आजी नी तो किनी दान दे दिया नी, अपन पाप लाग जाई। आ तो कदी कदी खाई मानखा ने। जको आवणो अपन घर छोड़। कोई आवे जो कोई नी आवे डरता। आ कुत्ती तो आवे जका ने how, how, how करे। बेटा ने रीस आई बू। ठोकी कुत्ती ने मार। मार दी है। कुत्ती मर रे। गई। कुत्ती मरी बू हगी बुठे लेन जावे जम। जम। जम ले जावे धके धर्मराज बैठा। बैठा है। के रे भाई, इनी तो हाल उम्र पूरी हुई कोनी, इने क्यों लेन बळिया अठे लिखती ने? ओहो। के जणा काई, इनो जीव है के बिन ईंट रे मांई। ईंट में, होना री ईंट में। आ तो के इने धन ही धन दिसे के इने घर रो। पण यूं नी जाणे के म्हारे काई लेणो देणो। पण आ हाँ बिने धन ही धन। तो कियो मने हपणी बणाई। है के मने हपणी बणाई दो। तो के जा मरतू लोक में आ हपणी। तो वो हपणी बणाई फिरती, घूमती, फिरती, घूमती, बा तो सीधो आपरो घर होद। हमें वो घर होदियो। एन बा तो बू सीधी विण आला रे मायने आन बैठ। बैठ गई है। विण धन रे माथे बैठे। अच्छा। हमें बू अड़ने बू काई करे, बा बहू नी रे बारे मोटोड़ी। हाँ। बहू देखियो न क्यों रे आला रे मायने सपणी बैठी। बैठी है। है के नागण आला में बैठी। खादी अपने। अपन खाई। जाई। तो वो कोई आवे पाड़े का नी रे के एकदम फोन करे ने बारे मुंडो काढे। जाण आला में हाथ घाल दे। घाल दे। ई तो बिल करियो आला में बा। वाह। हमें बू यूं करे ने बा मोटड़ी बहू देखते ही जान कियो पतिव्रता ने आपरे के हुणो टाबरा रा बाप, कियो काई? हाँ। के इतना दिन तो बैठी थारी माँ निंगे राखती हरदम काटा किन्नी। हाँ। पछे एक कुत्ती निंगे राखती अठे हेंग री आला कने बैठी रहती, नीचे रा कने। हाँ। इनमें एक हपणी है के मुंडो काढे ने बारे माई घाले, पाछो मुंडो काढे ने बारे माई, बारे काढे ने माई घाले। आ हपणी छोटा छोटा बिच्चा फिरे अपणा। कई टाबरां ने खा जा तो अपन ही खा जा, कई ठा पड़े ही नी। तो वो विने धणी ने री आई। क्यों रे निंगे राखा? कई बिसरो पत्तो? भाई अपन खाई गयो तो अपन मर रे। यूं बू बा हपणी मुंडो काढ़ियो, एन बो निंगे राखतो यो बेटो। ठोकी बिने हपणी थूंड माथे खत्म कर। बिने खत्म करी बू, बा हपणी गी पाछी मरी न बुट लेगा जम बिने भगवान रे घरे। एन बू क्यों रे, आ तो के नित रोज माया रे रुखाळे। आ तो कदी उजमणो करियो को, धर्म करियो नी, पुण्य करियो नी, इन्नी मैं उद्धार करा को। धर्मराज जी पोपा बाई बू सब देवी देवता बैठा ने क्यों मैं तो इन्नी उद्धार करा को। के जणा काई बे बोली बात, हपणी मरी न बा जीव डोकरी रो। हंसो क्यों जण यूं करो, मने किड़निंगरो बणाय। के जण कठ बणावा? के किड़निंगरो बणाओ मारे हगे घर में। घर में, वाह। मने कीड़ी रे जमारे मेल। देवो। कीड़ी रे जमारे मेली बू, बा तो काई करे के बिने आला रे खने बिल कर। दिया है। नीचे रे खने आला खने। हाँ। हमें बू कीड़ी एक नी रे, दो कर नी रे, कीड़े नीरती नीरती नाल चलू है। ओ, कीड़ी नगरा री। कीड़ी नगरा री नाल चालू ही तो पूरा घर में फिरे बू। फिरे। इने तो हंसो हो। हाँ। मासा रो। वो कणे तो किया टाबर ने खावे, कणे आटा में भड़ जावे, कणे कटी भड़ जावे, वे तो चेरू मेर कीड़ी नगरो मोटो है, उण हरू है। हमें वो बे बेटा ने बहुत दुखी हैगा। दुखी हैगा बड़ा। बड़ा दुखी यान क्यों रे भला भगवान, केड़ा काम करिया। इने की भलाई है के नाला में? अपन ठा पड़े नी, हम वो कीड़ी नगरो लागो, एन करा तो काई। नित रोज बोरा न बारे नाका न बैसाख रो महीनो, जे पाउडर नाका तो ही पाप लागे। एन मोटोड़ी कीड़े कोई तो हिंचे न आपा पाप करा। अड़ने बू धर्मराज संत महात्मा रूप कर, एन द्वार माथे ऊबा रे। क्यों भाई मन भिक्षा घालो। क्यों संत महात्मा थाने काई भिक्षा घाला, मां तो दुखी हुयोड़ा। क्या केऊं? क्यों कीड़ी नगरो मन धप्पा है। आ नित रोज नाल कीड़े सुबह सुबह नात नात न माने खावन पीवन टेम माते रोज ने निकल। मां टाबरां ने खावे, कणी माने खावे, मन तले। जण क्यों के थे यूं करो, के काई के कीड़ी नगरो हो हनी लागोड़ो। सुबह तो खोदो मती। के जणा के तावड़ा रे मांयने कीड़ी बारनी नीरड़ी वे नी। जको आलो खोद। इन आला रे मांयने होना री ईंट है। ईंट है। ओ दड़को आगो लेते ही थाने होना री ईंट हाथ आय। बा ईंट आवे नी। जण बारे काढो थे जको मैं थारे आधी कर। तो मस्त तावड़ो यो बू बे संत महात्मा उठी बैठा। बे धर्मराज या। बू बेटा आयो, आलो खोदियो, बा होना री ईंट। एने राजी हिया। के अठे कुण घाली, के अठे थारी माँ घाली। तो मारी माँ अठे क्यों घाली? के थारी माँ लोभणी। जण अठे घाल। माँ जाणे के पीढ़े पीढ़े मारे धन रे। बा हाथों दे देती थाने बांटन, तो जीव नी रेतो मांई। पण बा हाथों बांटन क्यों दे? बा तो के मारे हाथ हाली। पण ओ धन अठे रे। बिनो जीव पाछो आवे दौड़ दौड़। चार बार पाछो आए। के जणा हमें काई करा जण मोक्ष हुए। के यूं करो के आ तो ईंट दी संत महात्मा, जको थाने आधी देऊं, जको थे धर्म पुण्य लारे हेंग लगाय। ज्यूं थे धर्म पुण्य करो, ज्यूं करो नी, तो थाने भगवान घणो ही। तो बू बा आधी आधी होना री ईंट कर दी, धर्मराज हेलो पे। पहली जान भवां ने दी ईंटां ने बू भवां रो मन मीठो है। भवां क्यों रे भला भगवान होना री ईंट, किला 1.5 किला री। 3-3 पाव अपन पांती आयोड़ी। आज कोई धर्म करां न कोई पुण्य। बढ़िया मेल माले सुणावां, बेटा परणावां। तो बू बे बेटा तो कियो के भाई धर्म पुण्य करां। एन बहुवां मन मीठो कर दियो। एने बू बहुवां मन मीठो करियो ने हगे ही बा कीड़ा री नाल चली पाछी कीड़ियां री। बे तो बू बालोड़ी कीड़ियां लेवे तो तैयार, कालकी कीड़ियां लेवे तो तैयार, हमें बू बे कीड़ियां कणे तो कठे ही चटकावे, कठे ही खावे। एन बारे तो पाछी रोटी खावणी हारे है कोनी। एन दुखी हिया, कियो रे हमें करां तो काई करां। हगे ही धर्मराज जी पाछा आवे बू। धर्मराज जी आन पाछा द्वार माथे ऊभा रिया ने कियो भिक्षा। कियो काई भिक्षा घालां, म्हां तो दुखी होयोड़ा, कीड़ी नागड़ तो बंद ही कोनी वे। जण कियो भाई थाने कियो धर्म करजो, पुण्य करजो, थे मन मीठो क्यों करियो? हैं? के मन मीठो क्यों करियो? फोगट रो धन कद रे भाई? के जणा काई, थे धर्म पुण्य करो, एन बारे नाव रो ठोड़ ठोड़ पोवा खोदाई दो, गायां ने चारो नखाई दो, चिड़िया कमेड़िया ने धान दे दो, एन बारे दिन बारे लार बढ़िया जिमाई दो। तो थारे भगवान बरगत है, थारे घणी मेल ऊपर मेल चुणी जी। कुण केवे? धर्मराज जी। बे संत महात्मा बणेड़ा। एन कियो वास्तव में बात सही है। हमें बू अड़ने बे तो आपरे बेटा तो बू बढ़िया जिमावणा हरू हिया, गांव जिमायो 12 दिन ताई। मासा तो कदी मरिया। पण कियो भाई म्हे तुम्हारे पाछो जिमावां म्हारी मां रे लारे। पहला हकरो एडो करियो कोनी। हमें म्हां हकरो एडो करां पाछो। लोग दुनिया कह री भला भगवान आ काई बात है। बूढ़ा बडेरा के बे मासा चिट्टा जीव रा हा। एन कोई दुख दियो एला घर में भाई, जणा ए जिमावे। तो बू बढ़िया 12 दिन ताई जिमाया ने चिड़ी ने कमेड़ी ने हमें बू दान पुण्य करने हरू हिया। तो बे ही जी हिया। तो बू ईंटां दोनों आधी दीनी जिकी हगली बिले लगाई। अड़ने बू भगवान री कृपा हुई। बाणे घर में देखे वे तो मोटा मोटा बेटा पोता हिया नी, नौकरियां लागी ने धन आवणो हरू हुयो तो बो हुयो। के बू आपां 1 रुपयो दान करां नी जठे भगवान दो दूणो देई। हमें बू मेल ऊपर मेल सुणीजण लागा। एन धन माल लाग लिछमी घणी घर में आवणी हरू हुई। तो बू हमेशा ज्ञान राखणो, धर्मराज री बात आपां हुणलां, उजमणो नी करां ने भगवान आपां उद्धार नी करे। ओ बैसाख रो महीनो आवे नी, जण आपां धर्मराज री बात हुणां, पाछो उजमणो करां, देवां, जण भगवान आपां रे धके तिल तिल रो राई राई रो लेखो लेवे। तिल तिल रो राई राई रो लेखो लेवे, जण आपां रो उद्धार वे। एन बू धर्म पुण्य करां तो आडो आवे। एन राम जी री कृपा मीठा बोलां तो हेंग बातां वे। आवे जका रा जोड़िया पड़ा करां तो भगवान आपां रो उद्धार करे को। बे मासा एड़ा हा न घर नी छोड़ियो न मन मीठो करियो तो चार बार जलम, चार बार जलम लियो न चार बार दोरा हरिया। तो बू अठे म्हारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इण चैनल माथे आप पहली बार आया, सदस्य जरूर जुड़जो सा।